सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चीनी कम्युनिस्ट पार्टी के 100 बच्छर पूरा होवे पर ऑनलाइन जश्न में शामिल होलन भारत के लेफ्ट फ्रंट आउ डीएमके के नेता। ट्विटर पर भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के फॉलोअर के संख्या 7 करोड़ से ऊपरे पहुंच गलक। बिहार में राजगीर, मढ़ौरा, महाराजगंज, हथुआ, चकिया, पकड़ी दयाल, महनार, सिमरी बख्तियारपुर में बनावल जाए 1000 क्षमता वाला जेहल। पीओके में चुनाव गैर कानूनी, इलाका खाली करे पाकिस्तान, ई बात कहलका भारत के विदेश मंत्रालय के प्रवक्ता। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 43,509 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से 640 आदमी के मौत के भी खबर है। देश के बिहार, मध्य प्रदेश और राजस्थान के आदमी में सबला बेसी एंटीबॉडी तैयार होलक है। 40,000 आशा कार्यकर्ता सभे के भेटाए स्मार्टफोन। मृत शिक्षक शिक्षिका के आश्रित के अब 1 महीना के अंदर अनुकंपा पर बहाली कैल जाए। बिहार में नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव कहलका कि जब जनावर के हो सका है गिनती, तब जातीय गणना काहे न हो सका है। प्रशांत किशोर पीके कांग्रेस पार्टी में हो सका था शामिल। धनबाद के जज के मौत के जांच एसआईटी करत, 2 आदमी के गिरफ्तार कैल गेलक है। कटिहार के मेयर शिवराज पासवान के कल रात गोली मार के हत्या कर देवल गेल। अमेरिकी विदेश मंत्री ब्लिंकन दलाई लामा के दूत से कैलन मुलाकात, ई बात पर चीन भड़कल। हास्य कलाकार नजर मोहम्मद उर्फ खासा जवान के तालिबान अगवा करके जान मार देला। इराक में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गया, जकरा में 5 आदमी के मौत के खबर है। अलास्का में 8.2 तीव्रता वाला भूकंप आए, वहां सुनामी के देल गेल है चेतावनी। बगदाद में अमेरिकी दूतावास भी फिर से रॉकेट हमला हुए, केकरो हताहत होवे के खबर न है। बांग्लादेश के रोहिंग्या शरणार्थी शिविर में बाढ़ से भारी तबाही। गया जिला प्रशासन आम आदमी से मांगलक है अनलॉक में आओ संशोधन के विचार। डॉक्टर दीपक कुमार बनावल गेलन गया कॉलेज गया के प्राचार्य। गया जिला के आसपास के अस्पताल में तेजी से बढ़ रहा है खांसी सर्दी के मरीज, ये मौसम में बदलाव से हो रहा है। शेरघाटी नई बाजार के 2 गो दुकान में फिर से चोर कैलन हाथ साफ। गया ब्रह्मजोनी पहाड़ स्थित हदहदवा झरना में लोग ले रहलन है पिकनिक के मजा। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक में भारतीय महिला मुक्केबाज मैरी कॉम के सपना टूटल। 51 किलोग्राम के प्री क्वार्टर फाइनल में इंग्रिड वालेशिया से वो हार गलन। पुरुष हॉकी टीम अर्जेंटीना के 3-1 से हरा के अंतिम 8 में जगह बना लेला। तीसरका T20 match में श्रीलंका भारत के 7 विकेट से हरा देलक आउ T20 series 2-1 से जीत लेलक। 15 स्वर्ण, 7 रजत, 9 कांस्य पदक के साथ अब टोक्यो ओलंपिक में चीन पदक तालिका में सबला ऊपरे है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि 48 घंटा दक्षिण बिहार में भारी बारिश हो सका है। आसमान में भी बदरी है, पानी बरस भी रहा है। अपने सबे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर हाथ साबुन से धोते। जे उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।